पखो वगण लॻ ॻोठ कल्होड़ा में ज़हरीली लस्सी पीअण सबबि हिक ई घर जा 5 भाती बेहोश थी विया, जिन खे घर भातियुनि पाड़े वारनि जी मदद सां ॻणती जोगी हालत में लाड़काणे जे चाणका अस्पताल जे हादसनि वारे शोबे में पहुचायो। ज़हरीली लस्सी पीअण सबबि आशिक़ मुग़ैरी, संदसि घरवारी मिसमात, अब्दुल वहीद, अब्दुल गनी ऐं नंढड़ी साइमा समेत 6 भाती बेहोश थी विया। चाणका अस्पताल में बेहोश थियलनि जो बर वक़्ति इलाज कयो वियो, जंहिं बाद हू होश में अची विया। राब्तो करण ते अली बख्श मुग़ैरी ॿुधायो त घर अंदरि पियल लस्सी में किरड़ी किरी पई हुई, जेका पीअण बाद घर भाती ओचितो बेहोश थी विया, जिन खे बेहोशी वारी हालत में ॾिसी ॿियनि घर भातियुनि रड़ियूं कयूं, जॾहिं त पाड़े वारनि पहुची घर भातियुनि जी मदद सां बेहोश थियलनि खे बर वक़्ति लाड़काणे में चाणका अस्पताल वारे हादसनि वारे शोबे में पहुचायो, जिते संदनि डॉक्टरनि पारां बर वक़्ति इलाज कयो वियो, जंहिं असांजा सभई घर भाती होश में अची विया आहिनि, जॾहिं त डॉक्टरनि पारां पिणु बेहोश थियलनि जे होश में अचण बाद संदनि हयाती ख़तरे खां ॿाहिरि ॿुधाई आहे। रिपोर्ट अब्दुल वहीद मेयो।